ठीक बा। राम मुखिया जी। प्रणाम प्रणाम प्रणाम। खबर लीजिए मुखिया जी। ठीक बा बैठ। और सब खबर सुनाई। ठीक बा वह सब तिलक बारात के सीजन चलता। हाँ मुखिया जी ये तो देखा तनी सब जगह बा। सुननी है कि काल रहे तिलक मना के रोगो गोरे निका। हाँ नेवता तना नेवता आवता। काका लौकत नहीं खन कहाँ बने काका। गाँव ही रहता ना गइल में खेत बधार में। तो चले के तनी काका से भेंट कर लेहल जाओ। हाँ फ्री बरले बानी कोनो काम धंधा के चले के तनी भेंट कर जाओ। यही बहाने भेंटो हो जाए कुछ टहलियो लहल जाई। तो चली चलल जाओ एमे का करे के बा। चली भेंट चले काका से चले के तो चलेगे। चली तो केने चलल जाओ जी कहाँ भेटैन काका। अरे ओने गछवनिया का रहलन जालन टहले ओले खातिर। कोछवनिया की ओर की हमरा बुझाता है कि गहुआ की ओर नेखन गइल। चले के देख लाल जी का चले के। हाँ तो चले पानी में को चाहे गेहूं खेत में को। हाँ हाँ कहीं होई चली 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 वो नहीं चलल जाओ। काका बुझाता कि होने बड़े का दुनी। अरे हौ काका लोग बड़न ए काका रुकी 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 काका प्रणाम। प्रणाम काका। अरे प्रणाम का कइले बानी लो बदनाम कइले बानी हमरा के। अरे का होइल बा काका। अरे मुखिया जी रहो खूब मजा लेता नहीं अरे जाई ना कोठा पर मजा ले बूढ़ के लगे का मजा ले। तो मुखिया जी कुछ कह देने रहुआ खराब लग गई। अरे बाबू खराब कहाँ लगता तहार बात तो करेजा में घाव लगता ते खराब के कहत रो। अच्छा तू जहर के पुरिया बाड़ो। अच्छा इतना सवेरे काका हेने बधार में। तो मुखिया जी जानत नहीं थी। अरे भोर के घूमल अमृत के बरोबर बा। कहल खिसा बा कि नित्य खेती चौथे माल अब पले पले तिरिया रोजे संतान। हाँ काका ये तो बात सही बा। वाह काका एक और माने समझाई ना माने। हाँ ये बचवा काम के बात कहले। अब एकमा माने नहीं खे जाए के माने ही जिया बा। बता। अच्छा अच्छा बता दी। नित्य खेती के मतलब होला कि होत भिन सहारा अपना खेत बधार की ओर जाई खेत जजाद औलाद के देखी कि माल के मतलब का होला काका। होई माल लानू। नहीं मुखिया जी मान लो वो अपना दुआरी पर नाद खूटा पर कोनो गोरू के बहले बानी नु वो माल के मतलब होला कि माने 4 दिन पर ओकरा के तनी सुघरावे के चाही तनी ओकर देखे के चाही कि अठाई गठाई तक कोनो नहीं खे कहीं पुठा ओकर दबल तो नहीं खे। ए काका आ रोजे संतान के मतलब का भई। जी रउआ सही पकड़ले बानी। रोजे संतान के मतलब होला कि राउर लइका कब जागल कब सुतल केकरा साथे पढ़े गइल कब पढ़ के आइल केकरा साथे खेले गइल। रोज रोज ना रखेम ध्यान तो लइका राउर बेहाथ हो जाई। ऐसे कहतनी कि रोजे संतान पे ध्यान रखल जाला। पले पले तिरिया के मतलब होई नानू होला काका। ठीक कहले बचवा। तिरिया के मतलब ई भइल कि तू बियाह के अपना घर में रख देलो आ तिरिया नु घर के चलाई तो रोज नून तेल प्याज लहसुन हल्दी मरचा धनिया उहे नु ख्याल रखतिया उबानी कि कवना के दवाई लगल कौन खइलक कौन ना पीलक आ ना देबो कल इहे नु तिरिया के खबर रखे के बा। तो पल पल के ना करब तिरिया के ख्याल तो दोसर जाके कहीं तवारी ढढ़ावे लगी। काका तिलक तो चबल आई लोटा लेके काहे दौड़ा करो। देखो नी कि काका हेंग चाभत रहल खूब चाभत रहल तिमला के तिलक में। अब तो कहल खिसा बा कि मुंह तो कम अहिलावा ज्यादा तो खाएम ना पहले करे। का हो काका खइल त नेवता कइल आ करी ना 11 रुपया कइले बनी। हम तो देखनी कि 1 से 11 रुपया गिनत रहल है 11 ही रुपया कइलो। अरे तो 11 रुपया लिखोनी और 100 रुपया अपना पॉकेट में खोइनी। 11 रुपया देहला तो तारा लाज ना लागल। ए सुन हाथी के दांत 2 गो होला एगो खाए वाला एगो देखाए वाला का उहे हम तो
का बोला लोग, अरे जैसन खाना वैसने दाम दियाला। निमन खाना हुई तो ढेर नेवता दियाई, बाउर हुई तो कौन दियाई। का हो काका, ई तो नाचवा के हाल बा। 510 देखाई आ 10 दियाई, 500 है बगली में आई। आए करे के असली न्योता कहाई।